छत्तीसगढ़ के म्यूजिक अनटच्ड म्यूजिक हे। ओमा अतका पोटेंशियल हे, जेन ला तुमन जानो नहीं। तुम्हर बर नवा चीज सुनात हंव, अउ मैं आप मन ला पूरा विश्वास अउ खुशी के साथ बतात हंव, बहुत हर्ष के साथ बतात हंव कि ओमन ना गदक के नाचे हें, गाए हें अउ मटके हें, सिर्फ छत्तीसगढ़ी संगीत में। मैं एके काम करे हंव, छत्तीसगढ़ी संगीत ला ओमन ला अइसे सुनाएंव कि उंखर समझ में आइस। जरूरत ये बात के हे कि आप अपन भाखा, बोली, साहित्य ला कइसे कम्युनिकेट करत हव, ओला कतका समझा पात हव, ओला समझ में आत हे कि नहीं आ पात हे, आप ये बात ला सेंस कर पात हव या नहीं कर पात हव, ये महत्वपूर्ण बात हे। तो हमन ला ये चीज में भी विचार करे के जरूरत हे कि जब हम अपन कोई चीज ला प्रस्तुत करन, त वो सामने वाले ला कतका समझ में आत हे, वो कतका ओला एक्सेप्ट करत हे, रिबाउंड तो नहीं आत हे। मैं इहां जइसे कोई एक कार्यक्रम में जाथन तो कोई वक्ता बोलथे, कोनो सुने नहीं, कोनो एक वक्ता बोलथे, वो ओला सुनथे। सवाल वही हे कम्युनिकेशन के कि आप अपन बात ला कइसे रखे बर चाहत हव अउ कइसे रख पात हव। तो मैं एके चीज मोला ये पूरा ट्रिप में अनुभव होइस कि अगर आप ला आपके चीज के ऊपर गर्व हे, तो आप ला एक बहुत बढ़िया चीज बतात हंव। जब मोर पहला कार्यक्रम रहिस हे, तो बोलिस कि ऑडियंस के लिए हम लोगों ने लिख दिया है कि फोक सिंगर फ्रॉम इंडिया। उहां तो मैं भारत से गे रहे हंव, उहां छत्तीसगढ़ से नहीं गे रहे हंव ना, उहां तो मैं भारत के रिप्रेजेंटेटिव रहे हंव। तो फोक सिंगर फ्रॉम इंडिया, ओखर बाद लिखाय रहिस हिंदी, भोजपुरी एंड छत्तीसगढ़ी सॉन्ग्स। पहला दिन। दूसरा दिन लिखाय रहिस हे folk singer from Chhattisgarh, Chhattisgarhi, Hindi and Bhojpuri song. मैं एखर सेती ये बात ला बोलत हंव कि ना, ये हमर तैयारी ऊपर डिपेंड करथे कि हमन अपन भाषा ला या अपन कोई चीज ला प्रमोट करे बर का करत हन। जइसे बोली भाखा आगू झन बढ़े, कोनो नहीं चाहे, मोर ख्याल से तो कोई नहीं अइसे चाहत होही, हर कोई चाहत होही, हर कोई के मन में ये बात होही। तो हम का करत हन, ओखर ऊपर फोकस्ड रहन अउ कोशिश करन कि बाकी सब झन जतका प्रयास करत हे, वो प्रयास के जो फ्रीक्वेंसी हे, जो ओखर रफ्तार हे, ओला वो मन बढ़ा दें, तो शायद हम सब झन मिलके ये काम ला कर पाबो। एक बड़े क्रेडिट छत्तीसगढ़ी सिनेमा ला अउ जात हे, वो हे कोई भी टीवी चैनल छत्तीसगढ़ी संगीत नहीं बजात रहिस हे, नहीं सुनात रहिस हे। हम एक कार्यक्रम शुरू करेन, वो कार्यक्रम के नाम रहिस हे फोक झमाझम। तो जब वो कार्यक्रम के पहला एपिसोड मैं रिकॉर्ड करे ल गेंव, एमन कविता दीदी भी बैठे हे, कुलेश्वर भैया भी बैठे हे, ये सब झन के ओमा मैं इंटरव्यू ले हंव वो कार्यक्रम में। तो कोई सैटेलाइट चैनल में पहला कोई कार्यक्रम रहिस हे, अउ आप सब झन ला बतात हुए मोला बहुत खुशी होत हे, वो टॉप मोस्ट टीआरपी वाले कार्यक्रम रहिस हे। सबसे ज्यादा टीआरपी उही कार्यक्रम के रहिस पूरा छत्तीसगढ़ में। वो कार्यक्रम ह हर चैनल ला, छत्तीसगढ़ में ऑन एयर होने वाला हर चैनल ला मजबूर करिस कि वो सांझ के आधा घंटा, 1 घंटा जुगाड़ से कोनो ला पांव पर के बला के, ले ना हारमोनियम तबला च में बजा देबे, लेकिन छत्तीसगढ़ी गा, छत्तीसगढ़ी में गोठिया। ये बात बर एक शो मजबूर कर दिस, काबर कि इमन तो टीआरपी के गुलाम हे। इमन ला देखो भर झन तहां ले इखर मन के प्राण छूट जथे। तो इमन ला लगिस कि एमा देखथे तो तुरंत दौड़ो, दौड़ो, दौड़ो हो गे। अउ वो पहला एपिसोड के एक घटना मैं बतात हंव। वो जब कार्यक्रम ला मैं हां बोले हंव तो मैं एक शर्त रखे रहे हंव कि मैं कहे हंव बजैया छत्तीसगढ़ के होही, गवैया छत्तीसगढ़ के होही, अउ वो कार्यक्रम के एंकरिंग घलो छत्तीसगढ़ी में होही। काबर कि उमन हिंदी में एंकरिंग चाहत रहिन हे, बजैया भोपाल के चाहत रहिन हे, अउ गवैया तो छत्तीसगढ़ ले बलई लेबो टाइप के। तो मैं कहेंव नहीं, अगर आप छत्तीसगढ़ी कार्यक्रम करत हो तो ओला पूरा छत्तीसगढ़ी कलेवर में परोसे जाए। बाद में वो कार्यक्रम ला सफलता मिलिस। एफएम चैनल पे कोई भी छत्तीसगढ़ी कार्यक्रम नहीं बजत रहिस हे, वहां भी एक शुरुआत करे गिस। सौभाग्यशाली हंव कि उहू शुरुआत मैं ही करे हंव। आज अपन मुंह ले बहुत बोलत हंव, लेकिन क्षमा चाहत हंव, एकर जिक्र करना बहुत जरूरी हे, काबर कि छत्तीसगढ़ी सिनेमा का करे तेन ला बतात हंव। हमर पास ऐसे रिकॉर्डेड गाना के कलेक्शन ही नहीं रहिस, अगर हम छत्तीसगढ़ी फिल्म के गाना नहीं बजातेन तो। तो छत्तीसगढ़ी फिल्म के संगीत ह कॉम्प्लीमेंट करिस वो शो ला चलाए बर, काबर कि रोज गाना बजना हे, रोज 20 ठन गाना बजना हे कहूं, तो 20 ठन गाना आही कहां ले? उही उही गाना ल के बेर बजाबो? और पुराना आर्काइवल जो है, वो हमारे पास बहुत लंबा चौड़ा नहीं है। कहि देबे संदेश, घर द्वार, खुमान साहू जी के साथ म्यूजिक इंडिया के रिकॉर्डिंग, जेनमा कुलेश्वर भैया, कविता दीदी मन गाए हैं, और ओखर बाद हबीब तनवीर साहब, तहाँ ले बतावा, रेडियो के, ओला कहाँ लानबो राइट्स ला? ये महत्वपूर्ण काम करिस। अउ आज जब अतका बात करत रहिस संजीव भैया कि अतका हिट्स आथे, ये आथे, वो आथे, ओखर श्रेय कहाँ से आथे? ओला लाइस कोन? ओला क्रिएट कोन करिस? ओला सिर्फ एके इंडस्ट्री क्रिएट करे हे, वही आपके मरहा, खुरहा, अच्छा, बच्चा, छोटे, मोटे, जैसे आप बोलो, लेकिन आपके अपन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के देन हे वो। अउ बात करे बर बहुत सारा चीज हे, लेकिन अब तो एफएम में हो, चाहे टीवी पे हो, चाहे यूट्यूब पे हो, चाहे मोबाइल फोन पे हो, रेलवे स्टेशन में हो, सब जगह छत्तीसगढ़ी आ ही चुके हे। अउ छत्तीसगढ़ी के सिनेमा अतका अच्छा बने हे, जेन ला अब दूसर भाषा वाले मन ओखर राइट्स खरीदथे, रीमेक करथे, ओखर ऊपर फिर से फिल्म बनात हे, ओला डब करत हे। ये चीज भी साथ ही साथ होवत हे। अउ बात करे बर बहुत सारा हे, लेकिन मैं समाप्त करहूँ एक बहुत बढ़िया उदाहरण देत हुए कि हमन अपन लइका ला पिज्जा, बर्गर, एवं तेवं खवात रथन। गढ़ कलेवा ये बात के जीता जागता उदाहरण हे आपके बाजू में कि जब आपके अपन लोकल फूड ला, जब आपके अपन खान पान ला देसी तरीका से परोसे जाथे, तो वो कतका पॉपुलर हो सकथे, ओखर जीता जागता उदाहरण हे गढ़ कलेवा। जब कोई बाहर से आदमी आए, वो हमला पहली कहय कि आपके यहाँ का कुछ लोकल स्पेशलिटी क्या है आपके यहाँ के फूड की? तो हमन जगह खोजत रहन, सदानी चौक के समोसा मिर्ची भजिया खवाबो, धन शर्मा के चाट खवाबो, हम चीला फरा तो सोच ही नहीं सकत रहेन। तो बात अंत में मैं एक बात कहिहूँ कि जरूरत हे अपन भाषा, अपन बोली, अपन संस्कार, अपन संस्कृति ऊपर गर्व करे के। ओखर बाद हर समस्या हल हो जाही, भाखा भी आगू बढ़ जाही, हमर संस्कृति भी आगू बढ़ जाही, हमर संगीत भी आगू बढ़ जाही। आप मन मोला अतका मया दुलार के साथ सुने, ओखर बर बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। भैया बैठे रह, बैठे रह। आप मन के अउ भूमिका हे, अभी एक ठन पिक्चर अउ बनना हे मेरा। तो आप मन वही करा रहो। अब अनुज भैया बहुत बढ़िया बात रखिन और बिल्कुल सकारात्मक बात रखिन, वो भी बात ला रखिन जेन ओमन देखे हवे। और हमर छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी कहाँ हे, अब हमन ला खुदे जानना हे, समझना हे। और हाँ? नहीं, वो तो मिलहीच ना। नहीं, गुलदस्ता ला हमन पहली दे रहे हन, ओकर बर चिन्हारी रखे हवन। तो मैं अनुज भैया ला प्रतीक चिन्ह भेंट करे बर अर्धेंदु जी ला मैं सादर मंच में आमंत्रित करत हूँ, आवय अउ अनुज भैया ला प्रतीक चिन्ह देवय हमर jaijohar.com कोति ले। अउ अब हमर माटी हमर अवार्ड के बेरा हे, जय जोहार अवार्ड के बेरा हे। अउ ये कार्यक्रम में मैं सादर अतिथि के रूप में श्री राहुल सिंह जी, उप संचालक पुरातत्व एवं संस्कृति विभाग ला मंच में सादर आमंत्रित करत हूँ, आप मन आवव। श्री अनुज शर्मा जी, पद्मश्री अनुज शर्मा जी हमर बीच उपस्थित हे अतिथि के रूप में, अउ पूरा जय जोहार मीडिया टीम हमर अतिथि मन के संग में आवव, अउ हमर जतक हमर माटी के सेवा करइया हे, चाहे वो छत्तीसगढ़ी खेल रहय, छत्तीसगढ़ी साहित्य रहय, गायन संगीत रहय, लोक कला मंच रहय, छत्तीसगढ़ी भाषा रहय, छत्तीसगढ़ी फिल्म, छत्तीसगढ़ी पत्रकारिता, छत्तीसगढ़ी वेब, सोशल मीडिया, पहुना छत्तीसगढ़िया, हमर कला संस्कृति ला संजोइया छत्तीसगढ़िया, उभरता सितारा, life time achievement, life time achievement मरणोपरांत, ये जतका 13 विधा में, 13 कैटेगरी में जेन हमन हमर जय जोहार समूह कोति ले, जय जोहार टीम कोति ले जोन अवार्ड देवत हन, वो सब के आप साक्षी बनहू। तो अवार्ड शुरू करे ले पहली मैं यही कहूँ कि कहे के मतलब ला समझ कका, खा के अपने अपन झन अरहज कका, जमाना बदलत हे, धोती ला छोर अउ फुल पैंट पहिर कका, तोला जेन करना हे कर कका, तोला जैसे जीना हे जी कका, फेर हमर अवार्ड समारोह में आ कका, आ कका, आ कका। जोरदार ताली बजावव। हाँ, हमर मुख्य अतिथि श्री बृजमोहन अग्रवाल जी कुछ देर में पहुंचत हे, तब तक कोनो हमर टीम के अवार्ड शुरू करन विनोद भाई, कि इंतजार करन? बताइए। तो जय जोहार मीडिया टीम के बारे म आप मन ला अभी तक जानकारी होगे होही कि हमर jaijohar.com ह पूर्ण रूप से छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी बर काम करत हे, चाहे वो लोक खेल रहय, साहित्य रहय, फिल्म रहय, भाषा के संवर्धन खातिर, भाषा के बढ़ावा खातिर ये नवा नवा हमन जेन उदिम करत हन, ये ओकर उदाहरण आय। अउ इही क्षेत्र म हमन ला आगू बढ़ना हे। बेरा हावे, भूख घलो लागत होही, गर्मी के दिन हे, बासी खा लो। बासी बर घलो मैं लिखे रहेंव कि पेट के चिंता छोड़ के मंगलू, नहीं, बासी बर मैं लिखे रहेंव कि जॉन, जोन अंग्रेज एक अफसर होथे, ओकर संग मोर बात होइस। अब कवि कल्पना करथे, तो जॉन कहिस मोला एक दिन, तोर गोठ म आथे हाँसी, दिन रात करत रहिथस तैं बोरे बासी, बोरे बासी। मैं कहें सुन जॉन, मोर गोठ ला धियान से। मैं कहें सुन जॉन, मोर गोठ ला धियान से, बासी का हे तैं जाके पूछ मोर गांव के सियान से। बासी का हे तैं जाके पूछ गांव के सियान से। संग मा मिर्चा के चटनी अउ चटनी पताल के, खा के कहिबे चंपेश्वर, तैं आदमी हस कमाल के। ये हमर बासी के महिमा हे। हमर छत्तीसगढ़ी व्यंजन के बात करिन, अउ अनुज भैया आप मन ल बता देथन कि आज के पूरा कार्यक्रम म हमर पूरा छत्तीसगढ़ी व्यंजन के मजा ले हावय। छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी आज ये हाल म दिखत हे। अब मैं अपन जय जोहार टीम कोति ले अवार्ड समारोह शुरू करे के आज्ञा चाहूँ। दिलीप भाई, अवार्ड समारोह शुरू करे बर अब मैं अपन अतिथि मन ले, जम्मो जय जोहार टीम ला मैं सादर मंच म आमंत्रित करत हौं। अब आप मन दिन भर से आज के कार्यशाला ला बड़ा ध्यान लगा के सुने हो। इहाँ हमन ला कार्यशाला सुनइया मन के कमी नहीं होइस, अउ हमन ला बतावत बड़ा खुशी होवत हे कि हजारों लाखों हमर आज के कार्यक्रम ला अपन घर म बैठे भी देखत हे, जेला आए के मन नहीं हे, वो घरे म देखत हे। कई झन आए के बाद कथे, "मोबाइल म देख सकथन, तो फिर घरे जावत हन," कहिके, तो कई झन घरे चल दे हावे। तो ये अवार्ड समारोह ला घलो सब लाइव देखत हावे। तो सबले पहली मैं छत्तीसगढ़ी लोक खेल के दिशा म काम करइया बहुमुखी प्रतिभा के धनी, संपादक, लेखक, आज के समय में छत्तीसगढ़ी फिल्म म लगातार हीरो के रूप में जेन हमर भैया दिखत हे, श्री चंद्रशेखर चकोर जी, आप मन ला मैं सादर मंच म आमंत्रित करत हौं। जय जोहार अवार्ड खातिर, हमर माटी हमर अवार्ड खातिर। आप मन अतिथि मन के करकमल ले, डोंगरे भाई चंद्राकर जी, जय जोहार अवार्ड ला लेवव। टेबल गलत रखे, टेबल हटाइए। जोरदार ताली से अभिनंदन करो। जय जोहार के पहला आयोजन के पहला छत्तीसगढ़ी लोक खेल के अवार्ड चंद्रशेखर चकोर जी ला दे जात हे। अब एकर वास्तव में भैया हकदार हे। छत्तीसगढ़ी साहित्य। अगले कैटेगरी में छत्तीसगढ़ी साहित्य के उत्थान बर लगातार बुता करइया, चाहे छत्तीसगढ़ी गीत रहय, गजल रहय, व्यंग रहय, फिल्म रहय, सबो दिशा म समान रूप से कलम चलइया हमर रामेश्वर वैष्णव जी, जेन हमर बीच अभी नइ हे, कहूँ अउ कार्यक्रम में गे हावय, ओकर अवार्ड ला हमन ह जय जोहार टीम कोति ले ओकर घर में पहुँचा देबो। तो जोरदार ओकर मन बर ताली बजा दो। छत्तीसगढ़ी गायन संगीत बर हमर बीच कुलेश्वर ताम्रकार जी, जेला अइसे कोनो छत्तीसगढ़िया नइ होही जेन ओखर ले, ओखर गीत ले अवगत नहीं होही। जम्मो गीत ओखर सुन सुन के हमन बड़े होए हन। अउ आज हमर अहोभाग्य कि ओकर सम्मान समारोह में हमला संचालन करे के मौका मिलिस, ये हमर अहोभाग्य हे। अइसन कुलेश्वर ताम्रकार जी ल मैं सादर मंच में आमंत्रित करत हूँ। छत्तीसगढ़ी गायन के क्षेत्र में हमर जय जोहार अवार्ड खातिर हमर छत्तीसगढ़ी गायन संगीत बर सादर आप आमंत्रित हो। कार्यक्रम के शुरू ले ताम्रकार जी हमर बीच आए हवे अउ जम्मो कार्यक्रम के आनंद घलो लीन। हमर छत्तीसगढ़ी लोक कला मंच, छत्तीसगढ़ी लोक कला मंच ला पहचान देवइया, छत्तीसगढ़ी लोक कला मंच ला देश के कोना कोना म लेगइया प्रेम चंद्राकर, ममता चंद्राकर जी ला ये सम्मान, ये अवार्ड दे जात हे। ओमन भी कोनो कार्यक्रम में बाहिर हे, तो ओकर मन के कार्यक्रम ला ले खातिर मैं कान्हा सेन अउ गजेंद्र कुंभलकर जी ला सादर आमंत्रित करत हौं। ओमन आवंय अउ ममता चंद्राकर जी अउ प्रेम चंद्राकर जी के अवार्ड ला ग्रहण करंय। एकर बाद मैं छत्तीसगढ़ी भाखा के उत्थान बर काम करइया श्री नंदकिशोर शुक्ला जी के सम्मान ल ले खातिर लता राठौर जी ल सादर मंच म आमंत्रित करत हौं। ओमन हमर अतिथि मन के हाथ ले ये सम्मान ला, जय जोहार.कॉम के पहला जेन अवार्ड हे, पहला आयोजन के पहला अवार्ड, ओला ग्रहण करंय। आप मन जानत हो कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बहुत तेजी ले आगू बढ़त हवय। जम्मो कलाकार मन छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी के पहचान बनावत हवय। तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म म उल्लेखनीय कार्य खातिर छत्तीसगढ़ी के पहला रंगीन फिल्म बनाने वाला भैया सतीश जैन जी ला आज ये अवार्ड दे जावत हे। अउ ओकर मन के अवार्ड ला ले खातिर सम्माननीय श्री शिवदयाल जैन जी, ओकर पिताजी हमर बीच उपस्थित हें। आप मन ला मैं सादर आमंत्रित करत हौं, आप मन सतीश भैया के अवार्ड ला सादर ग्रहण करव। निर्माता हे अउ खुद निर्माता भी हरे, सही बात हे जी सर। दोनों फिल्म के निर्माता जी सर, सुपर जुबली फिल्म के निर्माता हमर बीच उपस्थित हें। अब वो अवार्ड सतीश भैया के, हमर जय जोहार टीम के पहला आयोजन के पहला अवार्ड आप मन ला। धन्यवाद कि हमर छत्तीसगढ़ी पत्रकारिता के बारे में आप मन ला बता देथौं, आप मन हरिभूमि चौपाल अंक पढ़त होहू, जेन छत्तीसगढ़ के कोना कोना म जाथे अउ पूरा लोक कला संस्कृति के क्षेत्र म, साहित्य के क्षेत्र म, फिल्म के क्षेत्र म जेन अलग-अलग रंग ले जेन प्रस्तुत करथें, चौपाल अंक के संपादक डॉक्टर दीनदयाल साहू जी हमर छत्तीसगढ़ी पत्रकारिता के संवर्धन के दिशा म लगातार काम करत हे। मैं डॉक्टर दीनदयाल साहू जी ला सादर मंच म आमंत्रित करत हौं। हमर छत्तीसगढ़ी पत्रकारिता के ये जोन अवार्ड हे, जय जोहार अवार्ड, ओला ग्रहण करंय। आगे तो, हाँ, ठीक है ना, ठीक है। अभी हमर सम्माननीय मंत्री महोदय, कृषि मंत्री जी श्री बृजमोहन अग्रवाल जी पहुँच चुके हैं। कुछ सम्मान ओकरो हाथ ले देवाबो, एक कन अगोर लेथन। हाँ, सम्माननीय मिश्रा सर जी, आपो मन सादर आमंत्रित हो मंच में, आवव। संगवारी हो, आप मन ला मैं बता देत हौं कि जय जोहार के डहर ले छत्तीसगढ़ी के जेन पहली वेब टीवी अउ समाचार पोर्टल हे jaijohar.com, ओमन आज छत्तीसगढ़ी भाषा के ऊपर सुग्घर कार्यशाला के आयोजन करिन। अउ jaijohar.com Chhattisgarh अउ छत्तीसगढ़ी बर पूर्ण रूप ले समर्पित हे। जम्मो जय जोहार परिवार ला हमर भाषा के उत्थान बर बूता करे बर हमन ह धन्यवाद देवत हन। अउ ओखर संगे संग हमन काम करन, अइसन हमन गुनन सोचन। छत्तीसगढ़ के कला, संस्कृति, खेल, साहित्य, फिल्म अउ कतकोन छत्तीसगढ़िया मन के मया ह समाये हे हमर जय जोहार म। नाव के अनुसार ही आप जम्मो ला जय जोहार मैं फेर करत हौं। अउ आज हमन आज दिन भर जेन कार्यशाला ले हमन जो भी यहाँ से लेके जाबो, छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी के जस ला बगराबो। नवा नवा प्रतिभा हे। हमर सम्माननीय मंत्री महोदय बृजमोहन अग्रवाल जी हमर बीच उपस्थित हे। सर, आप मन के स्वागत हे। आवव सोरियावन माटी ला, जेकर गोदी मा खेले हन, जिनगी ला अपन संगवारी हमन सुग्घर जिए हन। आज हमर jaijohar.com के जोन आयोजन होवत हे कार्यशाला के अउ संगे संग सम्मान समारोह के, ओमा आप मन हमर बीच उपस्थित हव। आप मन के सम्मान के लिए मैं सादर ओम प्रकाश चंद्राकर जी ला मैं सादर आमंत्रित करत हौं। आप मन ह मंत्री जी के सम्मान करव। अब मंत्री जी के हाथ ले अब हमन हमर प्रतिभा मन के सम्मान करवाबो। अउ सम्मान के कड़ी ला आगू बढ़ावत मैं छत्तीसगढ़ी वेब सोशल मीडिया के क्षेत्र म उल्लेखनीय योगदान देवइया, उल्लेखनीय काम करइया हमर छत्तीसगढ़ी वेब सोशल मीडिया, एकर खातिर संजीव तिवारी जी ला सादर आमंत्रित करत हौं। जय जोहार, हमर माटी हमर अवार्ड ले खातिर जय जोहार टीम डहर ले आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे ये सम्मान बर। जोरदार ताली से अभिनंदन करो हमर प्रतिभा मन के। हमर पहुना छत्तीसगढ़िया, ये सम्मान खातिर मैं संतोष थापा जी ला सादर मंच म आमंत्रित करत हौं। ओमन आवंय अउ आके ये सम्मान मंत्री जी के हाथ ले ग्रहण करंय। हमर कला ला संजो के रखइया छत्तीसगढ़िया, ये सम्मान ले खातिर मैं प्रमोद साहू जी ला सादर मंच म आमंत्रित करत हौं। प्रमोद साहू जी, प्रमोद, चलो ठीक है। उभरता सितारा मेल में मनु कुरैशी जी, वो अभी आए नहीं है, ओकर मन के अवार्ड ला हमर टीम पहुंचा दिही। हमर बीच फीमेल में अनिकृति चौहान, जेन मन ला हमर राइजिंग स्टार फीमेल के रूप में अवार्ड दे जावत हे। आप मन ला मैं सादर मंच में आमंत्रित करत हूँ। आप मन मंत्री जी के हाथ ले ये अवार्ड ग्रहण करो। जोरदार ताली बजा के अभिनंदन करो हमर प्रतिभा मन के। जम्मो जिनिस अपन ऊपर हे, जे मन चाहे कर लन, रुकना चाहे रुक लन, बढ़ना चाहे बढ़ लन। एमन जम्मो अगुवैया हमर छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी बर बूता करैया हरे। अउ अब महत्वपूर्ण अवार्ड के तरफ हम बढ़त हन, लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड बर हमर छत्तीसगढ़ के लोक गायिका, जेकर नाव ले हम सब परिचित हन, कविता वासनिक जी ला मैं सादर मंच में आमंत्रित करत हूँ। ओमन जय जोहार हमर टीम कोति ले लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड ग्रहण करे मंत्री जी के हाथ ले। जोरदार ताली से अभिनंदन करो। परंपरा संगीत के, गठरी बांधन पीरित के, गुने सुने म मजा आ जाथे, आवो सुनन गोठ मीत के। ये हमर छत्तीसगढ़ी गीत के चिन्हारी आय, जेन मन ला लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड देवत हमन खुद गौरव के अनुभव करत हन। प्रमोद साहू जी हमर बीच उपस्थित हें, ओमन आवय अउ अपन अवार्ड ग्रहण करय। हमर कला ला संजो के रखइया छत्तीसगढ़िया प्रमोद साहू जी, आवव अउ मंत्री जी के हाथ ले अवार्ड ग्रहण करो। अउ अब लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड खातिर स्वर्गीय विजय कुमार पांडे जी ला दे जावत हे। वो पुरस्कार ला ले खातिर ओकर पत्नी श्रीमती चंद्रकली पांडे जी हमर बीच उपस्थित हे। ये बतावत हमन ला गौरव के अनुभव होवत हे कि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म घर द्वार के निर्माता निर्देशक रहे हो। विजय कुमार पांडे जी के सम्मान ला ले खातिर श्रीमती चंद्रकली पांडे जी हमर बीच उपस्थित हें। लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड देवत हमन ला बड़ गौरव के अनुभव होवत हे। अउ अब मैं आज के कार्यक्रम के बारे म थोरिक गोठिया देथौं कि आज दिन भर हमर छत्तीसगढ़ी जोन वेब टीवी हे, jaijohar.com हे, ओकर तत्वावधान में आज दिन भर कार्यशाला के छत्तीसगढ़ी भाषा ओकर उत्थान ऊपर दिन भर हमन अलग-अलग विषय म कार्यशाला रखेन, अउ संगे संग एकल अभिनय होइस, नाटक के कार्यक्रम होइस, बहुत सारा छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़ के विषय म बातचीत करते हुए आखिरी कड़ी के रूप म छत्तीसगढ़ के 13 प्रतिभा मन ला अलग-अलग कैटेगरी म सम्मानित करे गिस। अउ ये रकम ले आज हमर ये कार्यक्रम ला वेब टीवी के माध्यम से ऑनलाइन देखे गिस। हजारों के संख्या में हमर ये कार्यक्रम ला आज देखिन, अउ हमर मन पास जेन रिजल्ट आवत हे, जेन परिणाम आवत हे, एकर ले हमन ला बड़ा खुशी अउ गौरव के अनुभव होवत हे। अउ हमन गुनत रहेन कि हमर छत्तीसगढ़ के कोनो सियान हमर बीच आ जातिस, तो हमर सियान हमर बीच पहुँच गे। सम्माननीय मंत्री जी, आप मन के हम हृदय ले अभिनंदन करत हन। अउ इखरे संग आप मन ला आज के कार्यक्रम के विषय म, आज के ये समारोह के विषय म हमन ला आशीर्वाद दे खातिर सादर मंच म आप मन ला आमंत्रित करत हौं। आवव। सबला जोहार। jaijohar.com के द्वारा आयोजित ये हमर छत्तीसगढ़ी भाखा, ओकर उन्नति, ओमे सम्मान समारोह में सबसे पहली तो jaijohar.com ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई देथौं। अउ आप मन भी ताली बजा के बधाई देव कि हमर छत्तीसगढ़ महतारी के हमर भाखा के उत्थान के खातिर अउ ये पहले .com जोन छत्तीसगढ़ी भाषा में लोगन मन के पास में अउ हमर समाचार ला, हमर जतेक यहाँ पे गतिविधि होथे, ओला पहुँचाथे। हमर जोन सब मन के घर में छत्तीसगढ़ी बोले जाथे, पर हमन जोन नया टूरा अउ नोनी मन पैदा होथे, ओमन बाहिर जाके पढ़थे अउ कॉलेज में पढ़थे। वो छत्तीसगढ़ी का हिंदी में भी नहीं गोठियाय, वो मन तो इंग्लिश में गोठियाथे। अउ वो मन ला कि आने वाला समय पे अगर हमन ला छत्तीसगढ़ी ला जीवित रखना है, हमर भाखा ला जीवित रखना है, तो हमर लोक संस्कृति सबसे ज्यादा महत्वपूर्ण है। हमर पद्मश्री अनुज बैठे हैं यहाँ पे, हमर राहुल शर्मा जी बैठे हैं, हमर दयानिधि मिश्रा जी बैठे हैं, कविता वासनिक के हमन मन अचीवमेंट अवार्ड दे हन। आज के समय पर अगर हमन भाखा ला हमला जिंदा रखना है, तो ओकर सबसे बड़े माध्यम हो सकथे कि हमर छत्तीसगढ़ भाखा में हमर छत्तीसगढ़ के साहित्य जोन हे, ओकर निर्माण होए। अउ जब तक ओकर निर्माण नहीं होही, अउ ओला भी निर्माण कैसे कि जेमे नया पीढ़ी ला इंटरेस्ट आए, कहानी, किस्सा, चुटकुला, बच्चा मन के इंटरेस्ट के सामग्री, ओला हमला तैयार करे बर पड़ही। अउ वो जब तक तैयार नहीं होही, अउ हमर लोक संस्कृति जोन हे, मैं बहुत बार बोलता हूँ कि आजकल के टूरा मन ला तमक झमक दिखाई देना चाहिए कि हमर जोन ड्रेसअप है, ओला हमला सुधारे के जरूरत है। मैं तो जब संस्कृति मंत्री रहे हूँ, तब खैरागढ़ विश्वविद्यालय ला पैसा दे के कि हमर कलाकार मन के ड्रेसअप कैसे सुधारे जा सकथे, हमर स्टेप कैसे सुधारे जा सकथे। अब कविता वासनिक जैसे कलाकार बैठे हैं, तो एकर मामला में थोड़ा सा हमला ध्यान दे के जरूरत है कि आज के लइका मन ला कौन चीज अच्छा लगथे। काबर कि हमन मन बहुत बार दकियानूसी बन जाथन, समय काल परिस्थिति के अनुसार बहुत चीज ला हमला परिवर्तन करे के जरूरत है। अगर हमर भाखा ला हमला जिंदा रखना है, ओकर प्रचार प्रसार करना है, काबर कि हमर मन के पीढ़ी तो बीत गे, पर आने वाला पीढ़ी छत्तीसगढ़ी भाषा, छत्तीसगढ़ी लोक संस्कृति, छत्तीसगढ़ी साहित्य, छत्तीसगढ़ी में हमर लोक संवाद, ये सब ओकर मन के नजदीक तक पहुंचाए बर पड़ही। अब ये अनुज अउ एकर टीम तो छत्तीसगढ़ी फिल्म बनाए के काम करत हे, पर ओला अउ कैसे बढ़ाए जा सकथे? मोला लगथे कि छोटे-छोटे 1 मिनट के, आधा मिनट के, 10 सेकंड के, 20 सेकंड के, आजकल तो सोशल मीडिया बहुत चलथे, तो सोशल मीडिया में ये एक तो वेबसाइट चलत हे, ऐसे कई वेबसाइट खुलना चाहिए। अउ छत्तीसगढ़ के जतेक छत्तीसगढ़ में सोशल मीडिया के साइट हे, वो मन ये बात ला तय करे कि कम से कम अगर वो 50 समाचार डालही, तो उमें पांच समाचार छत्तीसगढ़ी भाखा में भी डालही। ये बात ला हमला तय करे के जरूरत पड़ही। अब वो तो कब होही, जब ओला देखने वाला के संख्या बढ़ही। काबर कि आजकल तो टीआरपी के मामला है। अउ ओकर खातिर हमन मन ला अपन कि छत्तीसगढ़ी भाखा में जतेक समाचार, जतेक साहित्य, जतेक संस्कृति होए, ओमे कैसे ज्यादा से ज्यादा लोगन मन ला इन्वॉल्व करे जा सकथे, ये बात ला हमला आगे बढ़ाए बर पड़ही। मैं आज जतेक झन के सम्मान करे गे हे, वो मन ला बधाई देथौं, ओकर मन से उम्मीद करथौं कि हमर छत्तीसगढ़ भाखा ला बढ़ाए बर, ओकर उत्थान के खातिर, ओकर उन्नति के खातिर, नई पीढ़ी ओमे रुचि ले, एकर खातिर हमन मन ला का करना चाही, एकर खातिर ये हमर जोन जय जोहार वेबसाइट हे, इही कोई टीम बना के कि कैसे का का काम करे जा सकथे एकर उत्थान के खातिर, अउ ये काम ला हमन मन करन, तो मोला लगथे कि ये छत्तीसगढ़ महतारी के सच्ची सेवा होही, हमर भाखा के सच्ची सेवा होही। छत्तीसगढ़ी भाषा के उत्थान के खातिर काम करे के और छत्तीसगढ़ महतारी ला उन्नति के शिखर पर पहुंचाए के खातिर ये सच्ची सेवा होही। मैं जय जोहार वेबसाइट ला बहुत बहुत बधाई देत हौं, शुभकामना देत हौं। जतेक झन ला आज पुरस्कृत करे गे हे, ओमन ला भी मैं बहुत बहुत बधाई देत हौं। धन्यवाद। जय छत्तीसगढ़। धन्यवाद मंत्री जी, आप मन हमन ला अउ आज के कार्यक्रम के बारे में अतका बढ़िया बतायो, आप मन ला हृदय ले धन्यवाद हे। ये कार्यक्रम अतका अच्छा नहीं हो पातिस अगर चंपेश्वर गोस्वामी जी अतका बढ़िया संचालन नहीं करतिन। त चंपेश्वर गोस्वामी जी ला प्रतीक चिन्ह देना है। मंत्री जी अउ सब अतिथि मन से निवेदन है कि चंपेश्वर गोस्वामी जी ला प्रतीक चिन्ह देवंय। नहीं, अभी बाँचे हे सर, अभी बाँचे हे। ये मोला का है, थोड़ा से प्यास लागत रहिस, तेकर सेती दे गे हे, पानी तो नहीं दे सकिस, पुरस्कार दे दिस। अब मैं ऋतुराज साहू जी एवं साथी मन ला सादर मंच में आमंत्रित करत हौं, ओमन मंत्री जी के हाथ ले सादर स्मृति चिन्ह ग्रहण करें। पूरा टीम पिछले एक महीना से लगे हवय और बहुत बहुत धन्यवाद है, एकर मन के सहयोग के बिना हमर ये कार्यक्रम नहीं हो पातिस। आप मन ला बहुत बहुत बधाई है। संगे संग हमर बीच उपस्थित है राहुल सिंह जी, उप संचालक पुरातत्व एवं संस्कृति विभाग। आपो मन ला हमर जय जोहार परिवार ह सम्मानित करना चाहत हे। मंत्री जी ले निवेदन हे कि आप मन ला स्मृति चिन्ह भेंट करय। अर्धेंदु मुखर्जी जी, हमर जय जोहार परिवार के अर्धेंदु मुखर्जी जी हावय, आप मन ला मैं सादर मंच में आमंत्रित करत हौं। आप मन मंत्री जी के हाथ ले सादर सम्मान ग्रहण करो। अउ ये रकम ले आप जम्मो अतिथि मन ला मैं हृदय ले धन्यवाद देवत हौं। आप जम्मो सुधी श्रोता मन ला, आप जम्मो बौद्धिक वक्ता मन ला, जम्मो झन ला मैं ह हृदय ले धन्यवाद देवत हौं। आप मन ला बतावत हौं कि आज के हमर पूरा कार्यक्रम ला लगभग 55,000 से ज़्यादा लोगन मन लाइव हमर वेब टीवी के माध्यम से देखिस हे। अउ ये हमन ला, हमर पूरा परिवार ला बहुत बड़ हिम्मत देवत हे। चाहो तो ताली बजा के हमर उत्साहवर्धन कर सकत हो। अउ अब कार्यक्रम के आखिरी कड़ी के रूप में दिलीप साहू जी, जेन एमडी हे हमर ये संस्था के, ओला मैं आमंत्रित करत हौं, आवय अउ आज के ये पूरा कार्यक्रम में प्रकाश डालते हुए आभार प्रदर्शन करें। दिलीप साहू जी, आप सादर आमंत्रित हो। ये कार्यक्रम में आए जम्मो पहुना मन ला बहुत बहुत धन्यवाद है। हमर मंत्री जी अपन व्यस्तम समय में से समय निकाल के यहाँ समय दिस अपन, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद है। साथ ही ये हमर मंच में उपस्थित सभी गणमान्य अतिथि मन ह, जेमन अपन अमूल्य समय में से ये कार्यक्रम के लिए समय निकालिस, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद है। जम्मो पहुना मन के, ये सभा में पधारे जम्मो छत्तीसगढ़ी के हितवा मन के मैं हृदय ले धन्यवाद देवत हौं। आप मन ये कार्यक्रम में अपन सुग्घर उपस्थिति देके हमन ला गौरवान्वित करे हव। सम्मानी जम्मो वक्ता मन ला सुग्घर प्रेरक अउ भाषा के संवर्धन खातिर वक्तव्य बर हृदय ले धन्यवाद हे। वो जम्मो 13 विधा के धनी मन ला धन्यवाद हे, जेन मन हमर ये सम्मान कार्यक्रम म अपन उपस्थिति देके जय जोहार टीम के सम्मान ला सम्मान दिन। अउ आप जम्मो दर्शक दीर्घा के बुद्धिजीवी मन के मैं आभारी हौं कि आप मन ये कार्यक्रम के साक्षी होके हमर हिम्मत बढ़ाए। अपन जय जोहार टीम के जम्मो सदस्य मन ला मैं धन्यवाद देवत हौं कि आप सब हमर मन संग ये कार्यक्रम के सफलता खातिर दिन रात मेहनत करेव। भाषा, कला अउ संस्कृति के उत्थान बर जय जोहार हमेशा काम करे हे अउ करही। आशा अउ विश्वास हे कि हमर भाषा ह, हमर संस्कृति ह दुनिया भर म जस बगराए अउ बगराही। एक बार फिर आप सब मन ला मैं धन्यवाद देवत हौं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी। मोरे, सुन ना, ओ मोरे, आओ। ओ कुर्सी में हो। हाँ, हाँ, ओला दे। नहीं तो वैसे सभी एके दिखत। यासीन भाई, यासीन भाई, पब्लिक जाते हुए, पब्लिक जाते हुए, पब्लिक जाते हुए दिखाओ ना, वाइड में। ऊपर से निकल जाएगा तो क्या बंद हो जाएगा साहब? हाँ। ये तार मत नहीं हिलाना, ये तार हिला मतलब पूरा बंद हो जाएगा।